गर्ज सो हुन में हुजई त पो बि ॻाल्हि आहे। गर्ज गर्ज हर कोई करेंदा, या गर्ज न कंहिं को जुगावे। अरे गर्ज कदमे ते किरेंदी, गर्ज कदमे जी खाक चुमावे, गर्ज अल्लाह ते नबी वाली भली जेका हक दी राह ॾेखारे। अधु बादशाही ॾिए वीचारो टिड़ी पकड़ी वियो साईं कीअं थींदो, लिखी ॾिनईंसि पने ते त अधु बादशाही ॾिनी मां। ख़ुशि पियो थिए वरी ॿियो बि पनो लिखी ॾिनईंसि। चई ॻाल्हि ॿुधो, 3 सुवाल हिन जे हे न ॿुधायई न जवाबु हेतिरे महीने जे अंदरि त फाहो थी। हाणे साईं फाहो जो हुजे त बादशाही कहिड़े कम जी। सुवाल 3 कयईंसि। पहिरियों सुवाल त सभ खां वॾी सचाई कहिड़ी आहे, ज़िंदगी जो सभ खां वधीक दोखो कहिड़ो आहे, ऐं ज़िंदगी में जेको आहे इंसान खे सभ खां कहिड़ी शइ जेका हूंदी आहे उहा ज़लील कंदी आहे। हाणे हे ॾाढो रुलियो, केर बि जवाब न पियो ॿुधाए। रुली रुली ख़बर पियसि शहर जे ॿाहिरां हिकिड़ो माण्हू आहे, झूपड़ी में रहंदो आहे, सियाणो आहे, उन खां पुछ। उन वटि जॾहिं पहुतो, उनजो कुतो हो, पंहिंजे थाम में कुतो खीर पियो पीए। हिन चयो साईं तुंहिंजो नालो ॿुधी आयो हां, अहिड़ो दोखो कहिड़ो थींदो। चए साईं सभ खां सचाई कहिड़ी आहे, चए मौत कॾहिं न टरे। चए साईं बाक़ी इंसान खे ज़लील कहिड़ी शइ कंदी आहे। चए ॻाल्हि ॿुध, हे कुते जेको खीर बचायो आहे इहो पी त पोइ ॾसींदो। शद साईं तोखे फ़क़ीर सां माण्हू चवंदो, सुवाली थी आयो आहियां, पुछण आयो आहियां। चए मां न ॾसींदो आहियां, न ॾसींदो मां, न ॾसींदो मां। तो आख़िरी ॾींहुं हो, चए सांझी ताईं मरी वेंदे। सोचई त को ॾिसे त कोन थो न, शाम जो बादशाह फाही ॾे, उहो खीर पीअण जे लाइ हीअं अञा मुंहुं विझे पियो। चईसि बी सभ खां वॾो ज़लील थियण जो गर्ज़ आहे। गर्ज गर्ज हर कोई करेंदा, या गर्ज न कंहिं को जुगावे। अरे गर्ज कदमे ते किरेंदी, गर्ज कदमे जी खाक चुमावे, गर्ज अल्लाह ते नबी वाली भली जेका हक दी राह ॾेखारे।